मुहूर्ते महाविश्व राज्य आद्य ब्राह्मण द्वितीय परार्थे श्वेतवराह तल्पे वयोस्थ मनवंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भट्टखंडे नील दक्षिण दिग्भागे श्रीशैले शिवायु प्रदेशे गंगा गोदावरी और मध्य प्रदेश व्यवहार के चांद्रमासे के मासे भोलवक्षे अमावास्ये देवा सर्व कार्य सर्वदा ओम श्री महागणपते नमः ध्यायामि तत्पुरुषाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ओम श्री महागणपते नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम श्री महागणपते नमः आवाहयामि आवाहन समर्पयामि अक्षतां समर्पयामि ओम श्री महागणपते नमः अत्र सिंहासन सिंहासनार्थे अक्षतां समर्पयामि ओम श्री महागणपते नमः मुखे आचमनीं समर्पयामि ओम श्री महागणपते नमः मधुवर्कं स्नानं समर्पयामि ओम श्री महागणपते वस्त्रैकं समर्पयामि वस्त्रार्थे अक्षता श्री ओम तप्तकांचन वर्णाभ्यां मुक्तामणि विराजितं अमलं कमलं दिव्यमानसं प्रतिगृहीतं श्री महालक्ष्मी देवी नमः नवरचित सुवर्ण रत्न सिंहासनार्थे अक्षतां समर्पयामि पाद्यं ददामि हम देवी गृहाण नमस्तुते ओम श्री महालक्ष्मी देवी नमः पादयोः पाद्यं समर्पयामि वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि ओम रत्नांकन वैभर्य मुक्ताहारादिकानि च सुप्रसन्नेन मनसा दत्तानि स्वीकृष्यभो श्री महालक्ष्मी देवाय नमः आभरणां समर्पयामि आभरणार्थे अक्षतां समर्पयामि मया दत्तं गृहाणचन्दनं सुगन्धयुतं ओम श्री महालक्ष्मी समर्पयामि ओम श्री महालक्ष्मी कुंकुमं समर्पयामि मंदार पारिजात जातादीनां मध्यम केलिके तथा मरुवा आभरं देव ग्रहण शुभ नमः ओम चपलाय नमः ओम कमलाय नमः कटिं पूजयामि ओम काचाय नमः नाभिं पूजयामि ओम जगन्मात्रे नमः जठरं पूजयामि ओम विश्ववल्लभाय नमः वक्षस्थलं पूजयामि ओम कमलवासिने नमः नेत्रत्रयं पूजयामि ओम श्रिये नमः शिरः पूजयामि ओम महालक्ष्मी नमः सर्वाण्यंगानि पूजयामि ओम प्रकृत्यै नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्याय नमः ओम सर्वभूत सुधाय नमः धन्याय नमः धनन्याय नमः ओम लक्ष्मी नमः ओम नित्यपुष्टाय नमः ओम भवरिवासिने नमः ओम कर्णाय नमः पद्मप्रियाय नमः पद्माक्षाय नमः पद्मभवाय नमः ओम पद्ममालाधराय नमः तांबूलं प्रतिगृहीतं ओम श्री महालक्ष्मी तांबूलं समर्पयामि వదలక వేదం వ్యాసులు నుడివిన విదిత పావనము విష్ణు కథ సదనం వైనది సంకీర్తనయే సదనం వైనది సంకీర్తనయే వెదకిన చోటనే విష్ణు కథ
విష్ణు కథ వెనుబలమిదివో విష్ణు కథ వినరో భాగ్యము విష్ణు కథ మీరు కొంచెం ఇలా ఉండండి మేడం. ఆవిడేంటి గొల్లెతలు చల్లలు బోనాపుని చిలుకగా వెల్లవిరియాయే విష్ణు కథ గొల్లెతలు చల్లలు బోనాపుని చిలుకగా వెల్లవిరియాయే విష్ణు కథ వెంకటేశ్వరు నామము వెల్లిగొలిపెని విష్ణు కథ ఇల్లిది శ్రీ వెంకటేశ్వరు నామము వెల్లిగొలిపెని నారాయణ నీరామ